जेकर पहले पूजा होता जेकर पतो छठी माई जेकर व्रत अब सामने बा जेकर दूगो पतो रिधि सीधी वित्त मंत्री मेहरारू कब कब अपना मरद के खोजेली सजी होली में दिवाली में नवरात्रन में लगन में कब ना खोजेली से जरूरत पड़ते खोजी ना तो दिवालिया में काहे खातिर खोजेली स दिवालिया में तार मौगी खोजत होई सबकर बलमुआ आ गई आ हमारा घर के झोले न झराई सबकर बलमुआ बाहर से आगल बे सौखी कौन एटम बम छोड़ता कौन नागिन पड़ाका छोड़ता ये हमारे घर वार रहीते त ना पड़ाका छोड़ते तो छुड़छुड़ियो तो छोड़ लेते कौन के बलमुआ छत पर मोमबत्ती गले बा कौन के द्वार पर इहो घर वार रहीते त ना नादा पर तो खूंटो पर तो धरीते खूंटा पर ना तो खूंटा पर दिए ना धरला धराला हई बड़े हई इनकर मेहरारू इनकरा वो खरे पर धरेली ऊ काहे उ जानती है कि जोम के दिया यही जी धरा इतना जेकर बेटा बेटा पतो वीआईपी बा आ वो बुढ़वा के मंदिर में जाके दशा देखी एगो अंडरवियर नहीं खे जिकर बेटा पतो इतना वीआईपी यू बाबा के कपड़ा तन पर नहीं खे हमनी के एगो सोच देख ली अगर पंचायत में के वार्ड बना देता तो इनकर रोष देखी होश में रहिए क्यों नहीं तो नल जल के योजना चाप देंगे चापिए वार्ड बड़ा तो हलवा तो मुखिया बन बता का करबे भाई हल ऐसे शक्ति के सदुपयोग दुरुपयोग ना करे के वही बाबा से कहे के बा हे गणनायक मंगलदायक अरे हे गणनायक मंगलदायक अरे वेद पुराण के ज्ञाता हमारा पाता और बेस अगर कम करी बेस कम करी बेस एकर मीट खोली एकर साउंड कम करी कि हमारा पाता बावे अरे रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता हे गणनायक मंगलदायक हे गणनायक अरे वेद पुराण की ज्ञाता हमारा पाता बावे रौडे बानी भगियो के विधाता हमारा पाता रौडे बानी भगियो के विधाता हमारा पाता स्वागत बा बाबू वीरेंद्र सिंह जी डीलर साहब 100 रुपया दिल बनी हम प्रणाम करब यानी डीलर बनी राशन पताई वाला नो अरुआ के हम प्रणाम करब आ निवेदन कही को करब तनी गरीब के 50 ग्राम अधिके दे दे गरीब कोनो द्वार पर जाओ न तनी तरजुई का और ना तक हेने तक 100 ग्राम बढ़ा देबे पर गरीब के जे मदद करेला ओकरा के उ मदद करी है अछति चंदन पान के पाती अछति चंदन पान के पाती घिउआ के बाती जरत दिन रात घिउआ के
आनहर देखेला गूंगा बोलेला बहिरा सुनेला लंगड़ा पहाड़ पर चढ़ जाला जैसे हमार चेला एगो लंगड़ा बा अरविंद सिंह अभियंता पैर नहीं के तब गाओ तक ना ई सब वही बाबा जी के कृपा है। राजकुमार बाबू 91 स्नेह दलवानी बाबू के शुभकामना नारायण जी खूब बना कर रखे। अनरा देखे गूंगा बोले अनरो देखे गूंगा बोले अरे वो हमर लगलो फानती खाता हमारा पाता बावे रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता रौरे बानी भगियो के विधाता हमारा पाता अच्छा ठीक बा नाम बोल दे। एगो हमरा बड़ भैया के तरफ से 50 रुपया पुरस्कार दिले बनी भैया का हार्दिक स्वागत अभिनंदन बा खुला दे दे में से इहो ठीक है कहता नहीं दे दा खुलवा हो। अनरा देखे गूंगा बोले अनरा देखे गूंगा बोले अरे एगो लगलो फानती खाता सबके पाता बावे रौरे पानी भगियो के विधाता हमरो पाता बावे बाबा माता गौरा पार्वती पिता महादेवा लड्डुआ के भोग लागे संत कर सेवा कहे विजेंद्र सभा के अंदर कहे विजेंद्र सभा के अंदर कहे विजेंद्र सभा के अंदर अरे हमरो खोली खाता हमारा पाता बावे अरे रौरे हई भगियो के विधाता हमारा रौरे हई भगियो के विधाता प्रेम से बोलिए मंगल मूर्ति श्री गणेश जी भगवान की। अब एगो भजन